ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह कहिन कि विधायी निकाय म माई लोगिन मन बर आरक्षण समय के मांग हे। मुख्यमंत्री आज सरगुजा जिला के लुंड्रा विकासखंड म आयोजित किसान सम्मेलन म होइन शामिल। अउ देश भर म आज ले पोषण पखवाड़ा होइस शुरू। एकर तहत छत्तीसगढ़ म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि विधायी निकाय म माई लोगिन मन बर आरक्षण समय के मांग हे। ओमन कहिन कि माई लोगिन मन बर आरक्षण ले लोकतंत्र ह जादा जीवंत अउ सहभागी बनही। एक वीडियो म समाचार पत्र म दे गे अपन विशेष लेख के उल्लेख करत हुए प्रधानमंत्री ह कहिन कि माई लोगिन मन के आरक्षण ले जुड़े जरूरी विधेयक ऊपर चर्चा अउ ओला पारित कराए बर 16 अप्रैल के संसद के सत्र बुलाए गे हे। प्रधानमंत्री ह कहिन कि ए जरूरी हे कि बछर 2029 के लोकसभा चुनाव अउ अवइया समय म आने-आने राज्य म विधानसभा चुनाव माई लोगिन मन बर आरक्षित सीट के प्रावधान के संग आयोजित हो। इही बीच छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि नारी शक्ति वंदन अधिनियम बर संसद के विशेष सत्र बुलाए गे हे। ओमन कहिन हे कि ए अधिनियम के जरिया ले माई लोगिन मन ला 33 प्रतिशत आरक्षण देके मार्ग प्रशस्त होही। छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान, पीएम आशा योजना के तहत किसान मन ला राहत देहत हुए पंजीयन के आखिरी तारीख बढ़ाके 20 अप्रैल कर दे गे हे। राज्य म न्यूनतम समर्थन मूल्य म दलहन अउ तिलहन फसल के खरीदी जारी हे। एमा अवइया खरीफ बछर म अरहर, उड़द, मूंग, सोयाबीन अउ मूंगफली के संग रबी बछर म चना, मसूर अउ सरसों फसल बर किसान बर अब 20 अप्रैल तक सेवा सहकारी समिति के जरिया ले पंजीयन करा सकही। किसान जरूरी दस्तावेज के संग ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी के जरिया ले आवेदन कर सकत हे। फसल अउ रकबा के सत्यापन बर पटवारी अउ कृषि अधिकारी के संयुक्त प्रमाण पत्र ला मान्य करे जाही। कृषि विभाग ह किसान मन ले समय रहत पंजीयन कराए के अपील करे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज रायपुर म गूगल फॉर एजुकेशन इंडिया के प्रमुख संजय जैन अउ गूगल इंडिया के पब्लिक पॉलिसी प्रमुख राकेश रंजन ह मुलाकात करिन। ए दौरान श्री जैन ह बताइन कि रायपुर जिला म पायलट प्रोजेक्ट के रूप म एआई सक्षम शिक्षा अभियान के शुरुआत करे गे हे। ए अभियान के जरिया ले स्कूल शिक्षा म आर्टिफिशियल इंटेलिजेंस आधारित नवाचार ला बढ़ावा दे जाही। ओमन ह बताइन कि ए अभियान के तहत राज्य म शिक्षक ला आधुनिक डिजिटल टूल्स अउ एआई आधारित शिक्षण पद्धति के प्रशिक्षण दे जाही। ओमन ह बताइन कि पहिली चरण के शुरुआत रायपुर ले करे जाही, एखर बाद एखर विस्तार राज्य के सबो जिला म करे जाही। मुख्यमंत्री ह कहिन कि छत्तीसगढ़ के शिक्षा व्यवस्था ला भविष्य के जरूरत के अनुरूप तकनीक सक्षम अउ नवाचार आधारित बनाए बर राज्य सरकार लगातार प्रयास करत हे। श्री साय ह कहिन कि एआई सक्षम शिक्षा अभियान जइसे कार्यक्रम शिक्षक अउ विद्यार्थी मन बर परिवर्तनकारी सिद्ध होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज सरगुजा जिला के लुंड्रा विकासखंड म आयोजित किसान सम्मेलन म शामिल होइन। ए बेरा म ओमन ह 280 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के भूमि पूजन अउ लोकार्पण करिन। एखर बाद श्री साय ह अंबिकापुर म पूर्व विधायक पंडित रविशंकर त्रिपाठी अउ शहीद चंद्रशेखर आजाद के प्रतिमा के अनावरण घलो करिन। प्रदेश म संपत्ति कर के बकायादार मन ला राहत देत हुए नगरीय प्रशासन विभाग ह 30 अप्रैल तक भुगतान म अधिभार ले छूट दे हे। ए दौरान कर जमा करे म अतिरिक्त पइसा नइ लगही। नगर निगम अउ नगरीय निकाय डहार ले बकायादार मन ले संपर्क करके ओमन ला समय म कर जमा करे बर जागरूक करे जात हे। अधिकारी मन ह लोगन मन ले अपील करे हे कि ओमन निर्धारित अवधि म संपत्ति कर के भुगतान करके छूट के लाभ लेवंय। संगे संग चेतावनी दे गे हे कि समय म भुगतान नइ करे म नियम के अनुसार कार्रवाई करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। महिला अउ बाल विकास मंत्रालय डहार ले आज ले देश भर म पोषण पखवाड़ा के आयोजन करे जात हे। ए पखवाड़ा 23 अप्रैल तक चलही। ए बछर पोषण पखवाड़ा के विषय जीवन के पहले 6 वर्षों में मस्तिष्क विकास को बढ़ावा देना राखे गे हे। छत्तीसगढ़ म घलो पोषण पखवाड़ा के तहत आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। ए दौरान सबो जिला म आंगनबाड़ी केंद्र के जरिया ले माईलोगिन, लइका अउ परिवार के भागीदारी के संग आने-आने गतिविधि आयोजित करे जाही। अभियान के दौरान महतारी अउ शिशु पोषण, शुरुआती देखभाल, खेल आधारित शिक्षा अउ जागरूकता कार्यक्रम म विशेष ध्यान दे जाही। प्रदेश के सबो ग्राम पंचायत म 14 अप्रैल के ग्राम सभा के आयोजन करे जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के निर्देश के अनुसार ए आयोजन डॉक्टर भीमराव अंबेडकर जयंती के बेरा म करे जात हे। निर्देश के अनुसार ग्राम सभा के कार्यवाही के वीडियो रिकॉर्डिंग करना अनिवार्य होही अउ एला मोबाइल अनुप्रयोग म अपलोड करे जाही। संगे संग कार्यवाही के विवरण तैयार करे बर नवा तकनीकी व्यवस्था के उपयोग करे जाही। राज्य शासन ह बछर म निर्धारित दिनांक म ग्राम सभा के आयोजन अनिवार्य करे हे। रायपुर म आदिम जाति, अनुसूचित जाति, अन्य पिछड़ा वर्ग अउ अल्पसंख्यक विकास विभाग के समीक्षा बइठका प्रमुख सचिव सोनमणि बोरा के अध्यक्षता म आयोजित करे गिस। बइठका म विभागीय योजना अउ काम के प्रगति के समीक्षा करे गिस। बजट के समुचित उपयोग नइ करे म बलौदाबाजार, बेमेतरा, जशपुर अउ बिलासपुर के सहायक आयुक्त ला कारण बताओ नोटिस जारी करे के निर्देश दे गिस। प्रमुख सचिव ह आश्रम छात्रावास म मरम्मत, पुताई, पानी अउ बिजली व्यवस्था ला 2 महीना म पूरा करे बर कहिन। सेप्टिक टैंक के सफाई मशीन ले कराए के निर्देश दे गिस। संगे संग रुके वन अधिकार प्रकरण ला 15 दिन म निपटाए के निर्देश घलो दे गिस। राज्य के 12 बड़े अउ 34 मध्य सिंचाई परियोजना म ए बछर जलभराव के स्थिति अच्छा हे। वर्तमान म राज्य के 46 प्रमुख सिंचाई जलाशय म 67 प्रतिशत ले जादा जल भरे हुए हे, जेन पाछू 2 बछर के तुलना म ठीक हे। ए स्थिति राज्य म अच्छा बरसा, सुनियोजित जल प्रबंधन अउ जलाशय के प्रभावी संचालन के परिणाम हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि ए बछर जलाशय म ठीक जलभराव समन्वित प्रयास के परिणाम हे। ओमन अधिकारी मन ला जलाशय के जल स्तर के निगरानी करत हुए जल के उपयोग सुनिश्चित करे के निर्देश दे हे। छत्तीसगढ़ म बिजली करंट ले वन्यजीव के मौत के मामला ल लेके उच्च न्यायालय ह खुदे संज्ञान म ले गे जनहित याचिका म सुनवाई करिन। मुख्य न्यायाधीश अउ न्यायमूर्ति रविंद्र कुमार अग्रवाल के खंडपीठ म होए सुनवाई के दौरान आने-आने घटना के उल्लेख करे गिस। एमा हाथी, भालू अउ आने वन्यजीव मन के मौत शामिल हे। न्यायालय ह वन अउ जलवायु परिवर्तन विभाग के अपर मुख्य सचिव ले शपथ पत्र मांगे हे। एमा घटना के कारण अउ उठाए जावत कदम के जानकारी देबर कहे गे हे। मामला के अवइया सुनवाई 5 मई के होही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के नागपुर मंडल ह गोंदिया रक्सौल गोंदिया के बीच 25 अप्रैल ले 27 जून तक 10-10 फेरा बर साप्ताहिक ग्रीष्मकालीन स्पेशल ट्रेन चलाए के निर्णय ले हे। ए ट्रेन के ठहराव डोंगरगढ़, राजनांदगांव, दुरुग, रायपुर, बिलासपुर, चांपा अउ रायगढ़ म घलो दे गे हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म अवइया 15 अप्रैल के मंत्रालय म राज्य मंत्री परिषद के बइठका होही। शराब घोटाला मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ले जमानत मिले के बाद सौम्या चौरसिया अउ केके श्रीवास्तव जेल ले रिहा हो गे हे। दुनों ला कोर्ट ह पासपोर्ट जमा करे अउ हर पेशी म उपस्थित रहे के शर्त म जमानत दे हे। विकसित भारत जी राम जी अधिनियम के तहत बलौदाबाजार जिला म रोजगार दिवस के आयोजन करे गिस। ए दौरान करीबन 5000 काम म 32,000 ले जादा श्रमिक मन ला रोजगार दे गिस। महासमुंद जिला म एंटी नारकोटिक्स टास्क फोर्स अउ सिंघोड़ा पुलिस ह एक ट्रक ले करीब 312 किलोग्राम गांजा बरामद करे हे। जब्त गांजा के कीमत करीब 1 करोड़ 56 लाख रुपया बताए गे हे। ए मामला म पुलिस ह दू आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। अउ गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गौरेला आईटीआई तीर होए सड़क हादसा म दू माईलोगिन मन के मौत हो गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री ह कहिन कि विधायी निकाय म माईलोगिन मन बर आरक्षण समय के मांग हे। मुख्यमंत्री आज सरगुजा जिला के लुंड्रा विकासखंड म आयोजित किसान सम्मेलन म होइन शामिल। अउ देश भर म आज ले पोषण पखवाड़ा होइस शुरू। एखर तहत छत्तीसगढ़ म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।